एका ओरतर नफरत नन्नर। आर गे नेका नफरत नन्नर, आर ही कत्था, आर ही सोच विचार, आर ही उज्जना ओक्कना, आर ही ओन्ना मोख़ना, आर ही अत्तना पुन्दुरना, आर ही एकना उज्जना ओक्कना, चाहे तो आर एन्दराम हूँ जिन्दगी नू नलख नन्नर मला, एन्दरा हूँ आर गे पसंद मा लग्गी। और नफरत ननू आलर नेका नफरत नन्नर आर ही विरोध नू उर्मी प्रकार ही नुकसान नन्ना ही नलख नन्नर। और उर्मी उल्ला जिन्दगी भइर आर नेका नफरत नन्नर, आर गे फंदा इच्चकम रअनर और आ फंदा नू आर अड़झा गे जोर नन्नर। और नफरत ननू आलर इतना हद तक नफरत नन्नर कि आर तम्है इज्जत कदर हुरमी चीजन आर मोधरनर कानर। और नेका नफरत नन्नर आर ही विरोध नू आर इतना बग्गे आर, चाहे तो आद दिमागी रूप नू, चाहे तो आद सामाजिक, राजनीतिक, चाहे तो धार्मिक, चाहे तो रीति रिवाज ही रूप नू, एकअम ही रूप नू रओ, आर भयानक रूप ती आर नफरत नन्नर। और ई नफरत ही जे परिणाम मनी मला, आद नफरत ननू आलर ही दिमाग नू, आर ही विचार नू इतना बग्गे आद पैदा मनी काली कि उन्दुल आद बीमारी ही रूप हुई काली। और नफरत नू इतना पागल मन्नर कानर कि आर जिन्दगी नू आर कभी भी सुख चैन ती उज्जा पोलनर। माखा बारी हूँ ख़न्दरनर ख़ने हूँ नफरत ही चलते आर ही सपना बरई कि आर जे नफरत नन्ना लगनर, आ नलखन आर नन्नर सपना नू हूँ। औंगे नफरत नन्ना ईद ओन्टे मानसिक बीमारी हूँ हिके। और ई नफरत हद ती बग्गे मनी काली मला, ख़ने आद इतना घोर बीमारी पैदा ननी कि बअना दिकिम मल्ला। औंगे ओर्मा आलर गे सोचना हिके कि नफरत नन्ना ती, द्वेष, ईर्ष्या नन्ना ती गेच्छाम मन्ना हिके और इबड़ा ओन्टे मानसिक बीमारी पैदा ननी। अगर इबड़ा कंट्रोल ती बहरी मंजा केरा मला, होले ईद मानसिक बीमारी ती ईद समाज नू बरई काली और समाज नू दंगा फसाद पैदा ननी, समाज नू ईद असमानता पैदा ननी ची और समाज नन बिगड़ाना ही नलख ननी। औंगे इबड़ा ओन्टे नफरत, ईर्ष्या, द्वेष, इबड़ा ओन्टे एन्ने बिहनी हिके, एकदा कि दिमाग भितरे रई और दिमाग ती बहरी उरखी ख़ने भयानक नुकसान ननी। औंगे इबड़ा ती बछरना की रअना ओन्टे मानसिक बीमारी ती बछरना हिके। और मानसिक बीमारी नेकन मंजा केरा मला, आर कभी भी जिन्दगी नू सुख चैन ती रआ पोलनर। औंगे नफरत ननू आलर ती सावधान हूँ रअना हिके और नफरत ननू आलर गे हूँ सोचना हिके कि ईद एन्ने नफरत एकासे पैदा मना लगी और नफरत नन कंट्रोल नन्ना अजम चाड़ हिके। तो नमा गे हूँ अख़ना हिके कि नफरत ही परिणाम एन्दरा मनी और नफरत ही परिणाम एका बारी आद समाज नू बरई मला, ख़ने आद नुकसान मइय्याँ नुकसान और समाज नू कभी भी दव नलख मल नना ची। औंगे नमा गे ईर्ष्या, द्वेष, नफरत ती बछरना हिके और इत्तु ती बछरओत होले नम्है अजम कोहाँ भलाई मनो।